सभी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज 19 दिसंबर 2025 हरे, अउ आज के वीडियो में हमन पढ़बो विभाज्यता के नियम, छत्तीसगढ़ी में पढ़बो एकदम सरल तरीका से, ठीक है। अगर आप मन छत्तीसगढ़ में कुछ भी एग्जाम के, कहीं भी एग्जाम के आप मन ह तैयारी करत हो, कोई भी कंपटीशन एग्जाम के लिए, नौकरी चाकरी के लिए, त ये वीडियो जो है संगवारी हो, आप मन के लिए बहुत ही लाभदायक है। CG PSC, CG व्यापम, CG police या कोई भी छत्तीसगढ़ एग्जाम के आप मन तैयारी करत हा, तो वीडियो ला आखिर तक बिल्कुल देखा। तो संगवारी हो, चला एकदम सरल तरीका से जानथन विभाज्यता के नियम। विभाज्यता के नियम काबर जरूरी है, मैं बता देथंव। काबर देख संगवारी हो, गणित म 90% तोर गणित तभे बन जथे, जब तोला एकदम काटे कोटे आथे तेजी से। अगर तोला काटे कोटे नहीं आए, त तेहा भैया पिछुआ जाबे एकदम। गणित ला बनाना थोड़ा मुश्किल हो जाही। तो सरल बनाने के लिए काटे कोटे आना चाहिए एकदम आसान तरीका से। तो चला उही सीखथन, उला कहिथे विभाज्यता के नियम। कहे के मतलब काटे कूटे के नियम। गणित म जो काटे कूटे के नियम होथे, उला विभाज्यता के नियम कहिथे, ठीक है। तो चला जानथन एक एक करके। एकर नियम ला पहले पढ़ लेथन, का होथे ते काटे कूटे के नियम ह। विभाज्यता के नियम कही या काटे कूटे के नियम कही, ओ नियम आय जेन ले बिना भाग करे जान सकथन कि कोई संख्या दूसर संख्या ले कटथे कि नहीं कटे। ठीक है, मतलब कोई संख्या चाहे कतको बड़ हवय, है ना भाई, त हमला पता होना चाहिए कि वो संख्या कटही कि नहीं कटे, है ना भाई। पता चलथे लास्ट में दशमलव में आ गे, त हो गे, है ना। त पहले ही चेक कर लेना है। अब चेक कैसे करबे, पता रही त, ट्रिक पता रही त, त चला जानथन। अब देख लेथन, ये मेरा पहला में हमन देख लेथन दो के नियम। अब दो के नियम काय कहिथे? दो के नियम ह, अगर कोई संख्या के आखिरी अंक 0, 2, 4, 6 या 8 होथे, त ओ संख्या दो ले कट जाथे। काकर ले कट जाथे? दो ले। ठीक है, उदाहरण देख ले, संख्या का है? 24 है। 24 दो ले कट जाथे ना भाई, काबर आखिरी अंक का है? 4 है। 56 कट जाही, काबर आखिरी अंक का है? 6 है। 128 तको कट जाही दो ले, काबर आखिरी अंक का है? 8 है। और 100 तको कट जाही, काबर आखिरी अंक 0 है। उसी तरह 42 अब तको कट जाही, काबर आखिरी अंक 2 है, है ना। तो बस आप मन ला याद रखना है, का याद रखना है? अगर कोई भी संख्या के आखिरी अंक का है, 0 है, 2 है, 4 है, 6 है, 8 है, तो वो कट जाही। 3 रही, 5 रही, आखिरी अंक त नहीं कटे दो ले, अतना याद रखना है, ठीक है। 7 है त नहीं कटे, तो कोई भी विषम संख्या है त नहीं कटे, और याद रखना है। अब ये देख ले चार के नियम। अब चार के नियम काय कहिथे? अगर संख्या के आखिरी दू अंक दहाई अउ इकाई चार ले कट जाथे, त जम्मो संख्या चार ले कट जाही। ठीक है, आखिरी दू अंक ह, चाहे कतको बड़े संख्या रहे, है ना, चाहे 10 अंक के रहे, 100 अंक के रहे, है ना, 1000 अंक के रहे, 1 लाख अंक के रहे, कतको अंक की संख्या रहे, लेकिन आखिरी के दो अंक काकर से कटना चाहिए? चार से कटना चाहिए। ठीक है, तो वो ह काकर से कट जाही? चार से कट जाही। ठीक है, दहाई और इकाई अंक कटना चाहिए। अब देख ले, एमा उदाहरण में 316 में 3 ला छोड़ दे, 316 में 16 जो 3 ला छोड़ देबे तो काय बची? 16 बची। और 16 काकर से कट जाथे? चार से कट जाथे। एकर सेती 316 ह चार से कट जाही। अब ओकर नीचे देख ले, 712। 712 में आखिरी अंक काय? दहाई और इकाई ह 12 है, और 12 ह चार से कट जाथे। एकर सेती पूरा संख्या काकर से कट जाही? चार से कट जाही। ठीक है, अब देख लेथन आठ के नियम। काय के नियम? आठ के नियम। अब आठ के नियम कहे के मतलब, आठ के नियम अनुसार कैसे काट सकथन? अगर आखिरी तीन अंक, आखिरी तीन अंक ह आठ ले कट जाथे, त जम्मो संख्या आठ ले कटही, 100% कटही एकदम, है ना। देख लेथन एकदम से उदाहरण एकर। अब 1024 में देख ले भैया, 1024 में तो यहाँ आखिरी के तीन अंक आए 0, 2, 4, है ना। तो 0 तो इसे मार गोली, बच गए का? 2, 4। अब 2, 4 जो मतलब 24, 24 आठ से कट जाथे, एकर सेती पूरा 1024 आठ से कट जाही। ठीक है, अब ये आखिरी के जो है, एमा जो है कुछ भी रख दे, 856 के पहले चाहे कोई भी संख्या रख दे, है ना, चाहे 9 रख दे, 10 रख दे, 5 रख दे, आखिरी का है? 856 है। तो 856 है, काकर से कट जाथे? आठ से कट जाथे। ठीक है, तो वो भी कट जाही। ठीक है, पूरा पूरा, चाहे आगे कतनो संख्या रख, अगर 856 ह 8 से कटत हे, त वो 8 के बाद, है ना भाई, सैकड़ा के बाद ते कहीं संख्या रख दे, 1000 ठो संख्या रख दे, तभो कट जही। ठीक है, अब जाथन हमन ह 16 के नियम। 16 के नियम म जानथन त का जानथन हमन ह? अगर आखिरी चार अंक 16 ले कट जाथे, काकर ले कट जाथे? 16 ले, त जम्मो संख्या 16 ले कटही। ठीक है, अब ये देख ले, आखिरी का चार अंक आए 2016। ठीक है, अब 2016 के पहली ते कतनो संख्या रख दे, 1000 ठो रख दे, अगर 2016 4 से कटत हे, अपन खुद करके देखा भाई, कैलकुलेशन, मोबाइल, पेन जो भी उठा सकथा आप मन उठावा, करके देखा, तभी तो पता चलही। मोर कहे ले का होथे, खुद करके देखा, है ना। त 2016 के पहले ते कतको कन संख्या रही, चाहे 1000 ठो रख, पाँच ठो रख, 10 ठो रख, है ना। वो 2016 अगर 16 से कटत हे, है ना भाई, चार अंक ह, त पूरा पूरा संख्या काकर से कटही? 16 ले कट जाही। उसी तरह 8112 ह काकर से कटत हे? 16 से कटत हे। तो 8112 के पहली ते कतनो संख्या जोड़, सैकड़ा के बाद पहली, है ना, वो कटही पूरा संख्या। जैसे कि यहाँ पे मैं दे दिया हूँ, लिख दिया हूँ, आखिरी में लिख दिया हूँ 8112, तो वो पूरा संख्या कट जाही। ठीक है, आप मन काट के देख लेवा, बिल्कुल कटही। अब आथे 3 के नियम। अगर जम्मे अंक ला जोड़े के बाद जोड़ ह 3 ले कट जाथे, त संख्या 3 ले कटही, बिल्कुल कटही। उदाहरण देख ले, 123 ला पहले जोड़, 1 प्लस 2 प्लस 3, जोड़े के बाद का आथे? 6। अब 6 ह 3 से कटत हे ना भाई, एकर सेती 123 ह 3 से कट जाही। अब ओकर नीचे देख ले, 402 जोड़ दे, 4 प्लस 0 प्लस 2, अउ फिर जोड़े के बाद का आथे? 6। 6 ह 3 से कट जावत हे, एकर सेती 402 ह 3 से कट जाही। ठीक है, तो ये हमन ला पता होना चाहिए। अब देख, 9 के नियम, अगर जम्मे अंक जोड़े के बाद जोड़ ह 9 ले कट जाथे, त संख्या 9 ले कटही। त ए ह 3 के नियम के जैसे हे, 3 के नियम और 9 के नियम एक जैसे हे। ठीक है, एमा कोई ज़्यादा अंतर नहीं, अंतर ही नहीं है कि देगा, बस नियम उच्च हे। ठीक है, जैसे कि उदाहरण देख ले, 7, 2, 9 हमन जोड़ लेथन त का होथे? 7 प्लस 2 प्लस 9 जोड़थन त 18 होथे। 18 9 ले कट जाथे, एकर सेती 729 ह 9 ले कट जाही। अउ देख ले, 8, 9, 1, एला जोड़े के बाद 18 होथे, त वो ह का हे? 9 से कट जाही, त पूरा संख्या 891 9 से कट जाही। ठीक है, एमा कोई बड़ी बात नहीं है। अब जानथन हमन ह काय के नियम? 5 के नियम। अगर आखिरी अंक 0 या 5 होथे, त संख्या 5 ले कटही। अब संख्या कतको बड़ रहे, चाहे 10 अंक के रहे, 100 अंक के रहे, ओकर से कोई मतलब नहीं है। आखिरी अंक का होना चाहिए? 0 या 5 होना चाहिए, तो संख्या 5 ले कट जाही। जैसे कि 45, आखिरी अंक आए 5, त 5 ले कटही। 120, आखिरी अंक आए 0, त 5 ले कटही, बिल्कुल कटही। 905 उदाहरण में है, तो भी कटही, का आखिरी अंक 5 है, है ना? तो बस ये दो, ये नियम ला आप मन ला याद रखना है। काटे बर जरूरी है भैया, गणित सूत्र आयल काही नहीं होय, काटे तको आना चाहिए। काटे कुटे आ गे ना, त तोर गणित ह बन गे, अउ काटे कुटे नहीं आइच, त भैया फिर जान लो, अभी फिर बेड़ा पार हो गया, है ना? अब देख लेथन 25 के नियम। अगर आखिरी दो अंक 16, 25, 50 या 75 होथे, अगर आखिरी दो अंक का का होथे, 00, 25, 50 या 75 होथे, त संख्या 25 ले कटही। ठीक है, ये अतना होना चाहिए। आखिरी अंक ला बस के ठो हमला ये पता होना चाहिए, चार ठो, 0 होना चाहिए, 00 या 25 होना चाहिए, 50 होना चाहिए, 75 होना चाहिए। तो वो आखिरी अंक का है, अच्छा संख्या कतनो रहे, कट जाही। जैसे उदाहरण देख ले, 100 में का है, 00 है, तो 25 ले कट जाही। 225 में का है, 25 है, त ये भी है 25 से कट जाही। ठीक है, ओकर बाद रुक यार, कति कति वो खिसक गया। 125 नियम आगे पहले वाला तो ले आते हैं। हाँ, अब देखिए 750 अब है, 750 अभी 25 से कट जाही, का आखिरी अंक आए 50 है। ठीक है, तो एला आप मन याद रखना है एकदम सरल तरीका से। अब जानथन काकर नियम, हमन जानथन 125 के नियम। 125 के नियम काय कथे? अगर आखिरी तीन अंक ह का होना चाहिए, तीन ठन शून्य होना चाहिए, 125 होना चाहिए, 375 होना चाहिए, 500 होना चाहिए, 625 होना चाहिए, 750 होना चाहिए, 875 होथे, त संख्या काकर ले कट जही? 125 ले कटही। ठीक है, तो अत्तेकन ला याद रखे बर लागही, 750 या 875 के दे के बात है। अउ 625 2, 503, 375 4, 250 है ना, 5 और 125 6, और ये तीन ठन शून्य 7। तो ये सात टाइप के जो प्रश्न है, है ना, आखिरी तीन अंक जो है इस टाइप के होना चाहिए, 000 और 125, 250, 375, 500, 625, 750 या 875। त का होही, वह संख्या ह 125 ले कट जाही, कोई बड़े बात नहीं है। उदाहरण ए मेर दे हवय, ठीक है, 125 से चार ठो अंक हवय, 1125, लेकिन आखिरी तीन ठो का है, 125 त कटही। उससे नीचे में हवय 3750, त एमा का होही, ये भी कट जाही, काबर आखिरी 750 से, ठीक है। तो आप मन ला समझ में आइस होही, तुरंत जिसने जिससे बोला था, तुरंत मोबाइल पेन जो भी उठा के अपन कैलकुलेशन करके देखा, तो तुरंत दिमाग में घुस जाही जाने। अब बाद में देखबो कि या तो फिर तुमन जाना भैया, तुम्हार काम जाने। ठीक, अब आथन हमन ह 6 के नियम में। जे संख्या 2 अउ 3 दोनों ले कटथे, वो 6 ले भी कटही, बिल्कुल कटही भाई। जे संख्या 2 अउ 3 दोनों ले कटथे, वो संख्या ह काकर से कटही? 6 ले भी कटही। उदाहरण देख लेथन, 12। 12 ह का ए भाई, 2 ले भी कट जाथे और 3 ले भी कट जाथे, एकर सेती काकर से कट जाही? 6 ले भी कट जाही। ठीक है, अउ 18, 18 भी 3 ले भी कट जाथे और 2 ले भी कट जाथे, एकर सेती काकर से कट जाही? 6 से भी कट जाही। तो कोई भी संख्या चाहे काहीं कतको बड़ रहे, 2 अउ 3 से कटना चाहिए वह, तो वो 6 से भी कट जाही। ठीक है, तेला याद रखना है। चला भाई, अब आ जाथन अगला प्रश्न में। 7 के नियम एकदम आसान तरीका से जानथन, एमा कोई बड़ी बात नहीं है। आखिरी अंक के दुगुना ला, आखिरी अंक के दुगुना ला बचे संख्या ले घटा देन। का कर देन? बचे संख्या ले घटा देन। अगर नवा संख्या 7 ले कट जाथे, त जम्मे संख्या 7 ले कटही। ठीक है, त उदाहरण देख लेथन एमा। अब भाई देख, आखिरी अंक, आखिरी अंक का ए? 203 में 3, 3 हरे। अब 3 के दुगुना का ए? 6। अब 3 ला छोड़ देबे त का बच गे? 20। अब वही 20 में 6 ला घटा देबो, कत्ता बच गे? 14। अब ये 14 7 ले कट जथे, है ना भाई? 14 7 ले कट जथे, तो पूरा 203 ह 7 ले कटही, है ना? एक घाव समझा देथंव, आखिरी अंक के दुगुना, आखिरी अंक के दुगुना का ए भाई? आखिरी अंक 3 है, और ओकर दुगुना का ए? 6। अब बच गे का संख्या? 3 ला छोड़ देबे त 20 बच गे। अब 20 में 6 ला घटा देबे त का बच गे? 14। और 14 में 7 जो भाग देबे 7 से, है ना, तो पूरा पूरा कट जही, एकदम काहीं नहीं बाँचे, त 203 ह पूरा कट जही। ठीक है, त इस तरह से संगवारी हो, काटे कूटे आना चाहिए गणित के एग्जाम के लिए। त छत्तीसगढ़ के चाहे काहीं के रहे एग्जाम रहे, पूरा दुनिया के सब्बे ला पार कर दहा, है ना भाई। अब दोहराव वाला नियम जान लेथन। अगर कोई संख्या या कोई अंक के दे के बात है, अगर कोई अंक छह बार दोहराए गे हवे, के बार दोहराए गे हे? छह बार। जैसे 1 1 ला छह बार लिखे गे हे या 3 3 हा छह बार हवय, त वो संख्या 7, 11 अउ तीनों ले कटही। ठीक है, 7, 11 अउ 13, जेमा आसान लगथे ओमा ल काट दे, है ना। 7 ले काटे म आसान लगथे ओमा काट दे, भक ले कटा जही। 11 ले काटे के मन हे ओमा काट दे, कच कच पूरा कटा जही। 13 से तको कट जही। तो ये तीनों ल याद रखना है आप मन ला। छः अंक ला दोहराए गे हे लगातार, चाहे छः बार 8 8 लिखे या छः बार 9 9 लिखे, तो ये 7, 11, 13 से कट जही। अब जान लेथन ABC वाला नियम। एमा का होथे, अगर संख्या ABC है ना, और ABC दो बार दोहराए, त वो संख्या का होही? 7, 11, 13 ले जरूर कटही। ठीक है, जैसे कि उदाहरण देख ले, 1 2 3 और 1 2 3 दोहराए गे हे, 4 0 5, 4 0 5, 8 5 7, 8 5 7, एला दोहराए गे हे दो बार, है ना। तो ये संख्या काकर से कटही? 7, 11, 13। तो दो टाइप के संख्या है, एक तो एक ठो संख्या ला छः बार दोहराए गे हे, और एक तो कैसे करे, पैटर्न ला दोहराए गे हे दो बार। ठीक है, तीन अंक के पैटर्न ला दो बार दोहराए गे हे, तो वो संख्या कट जाही। काकर काकर से? 7, 11 और 13 ले। ठीक है, तो ये संगवारी हो याद रखा, काटे कूटे बहुत ज़्यादा जरूरी है। फिर कहथंव, दिन भर गोठियात नहीं, इसलिए पूरा वीडियो में काटे आना चाहिए, तुरंत करके देखा, जरूरी है एकदम, है ना भाई। अब जानथन 11 के नियम। अब 11 के नियम एकदम आसान हे संगवारी, एकदमेच आसान हे, एकदमेच ज़्यादा। त एमा का होथे, सम स्थान के अंक के जोड़ अउ विषम स्थान के अंक के जोड़ अगर का होथे, 0 या 11 होथे, दोनों के पहाड़ा में आथे, त संख्या 11 ले कटही। सम स्थान के जोड़ और विषम स्थान अंक के जोड़ का होथे, 0 या 11 के पहाड़ा में आथे, त वो संख्या 11 ले कटही। उदाहरण देख ले, 121 में का होही, 1 जो है विषम संख्या मान ले, त अउ 2 जो है सम संख्या, अब फिर 1 ह का है, विषम संख्या, तो विषम विषम संख्या जोड़बो। विषम विषम संख्या कौन से है? दोनों 1 है, विषम संख्या है, तो दोनों 1 ला जोड़बो तो का होही, 2 होही। और सम संख्या में का है, 2 हवे, तो 1 1 ला जोड़े के बाद 2 और सम संख्या जोड़े के बाद जो 2 होथे, दोनों ला घटा देबो आपस में, तो हमर उत्तर का आवत है, 0 आवत है। ठीक है, तो काकर से कट जही, 11 से कट जही। अब दूसरा में देख ले, 1331 दे है, है ना भाई। अब एमा सम स्थान कौन कौन से हैं? सम स्थान है जो तो 3 हवे। अगर पहला सम स्थान है 1 है, तो दूसरा 3 है का होही? पहला अगर विषम स्थान मान ले, 1 ला विषम मान ले, तो दूसरा का होही? सम होही। और तीसरा जो 3 है, फिर विषम संख्या होही, और चौथा 1 जो होही, फिर सम संख्या होही, है ना। तो का होही कि 3 1 ला जोड़बे तो 4 होही, और फिर ये 3 1 ला जोड़बे तो 4 होही। तो का होगे, दोनों ला आपस में घटाबे तो 0 आही। तो एकर सेती का होही, ये संख्या 11 ले कट जाही। ठीक है, तो सम स्थान ला जोड़ना है और विषम स्थान ला जोड़ना है। ठीक है, संख्या के सम स्थान के अंक ला और विषम स्थान के अंक ला जोड़ना है। आपस में जोड़े के बाद देखना है घटा के, है ना, आपस में घटा के देखना है जो उत्तर आही तेला। अगर उत्तर 0 या 11 आही या 11 से भाग होने वाला कोई भी संख्या आही तो पूरा पूरा संख्या 11 से कट जाही। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतकेच। वीडियो पसंद आइस होही तो लाइक और शेयर कर दहा, चैनल में पहली बार आए तो सब्सक्राइब कर दहा, और नहीं करत तुम्हार काम चले भाई, हम तो वीडियो बनात रहिबो, है ना। और कोशिश करबो कि आप मन ला अच्छा से अच्छा वीडियो प्रोवाइड करन। धन्यवाद देखे बर पूरा पूरा वीडियो ला।